डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, ये वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट के लिए। मेरी वीडियो का मकसद सिर्फ सोसाइटी में गंदगी फैलाने वालों को साफ करना है, तो लिहाजा इस वीडियो को अपने दिल के फेफड़ों पे मत लेना। ज्यादा तबीयत खराब हो तो किसी अच्छे डॉक्टर के पास जाकर अपना इलाज करवा लेना। तो का हाल बा मेहरारू लोग, भाई लोग मजाक करता नहीं। तो भाई लोग ये वीडियो सिर्फ मनोरंजन खातिर बनावता नहीं, ना करे का दिल पर लिह लोग, ना गाड़ पर लिह लोग, ना लाड़ पर लिह लोग, कहीं नहीं खेलेवे के, सिर्फ देखे के बा और हंस के भूल जाए के बा और गाड़ मारा लेवे के बा। तो भाई लोग आज खेसारी भाई के पेले वाला बहन ठीक बा। देखो तनी भैया की जिम करते करते ना कितना मतलब कितना माल के पेले तरन जिमे करे में ठीक बा। तो आज जिम करे के पेले वाला बानी ठीक बा। देखो तनी जिम करते करते कोनो मतलब माल के पेल लेते रहन ठीक बा। एक्सरसाइज करते करते हमनी के सर्व जिंदगी बा, हमनी कोनो पूछते नहीं खे। तो आज खेसारी भैया का पेले वाला बहन ठीक बा। तो वीडियो में अंत से लेकर शुरुआत तक जुड़े रही लोग, शुरुआत से लेकर अंत तक जुड़े रहे लोग। सॉरी कहते नहीं भाई लोग, भुला गए नहीं है। तो भाई लोग चलो बिना कोनो लड़ वाला सुन के वीडियो स्टार्ट करल जाओ, खेसारी भाई के पेरल जाओ ठीक बा। देखो जिम करते करते दूसरे जिम करे लागत रहन, गाड़ मरगोले मतलब करे लागत रहन जिमे करे में। तो भाई लोग बिना कोनो लड़ वाला सुन के चलो वीडियो स्टार्ट करल जाओ और खेसारी भैया के पेलल जाओ। खेसारी लाल यादव भोजपुरी फिल्मों के जाने माने स्टार हैं। अक्सर चुप तो और बहन चुदो, चुप तो और बहन चुदो, झूठ बोला था एक बहन चुदो। तोरा कौना एंगल से लागत है कि जाने माने स्टार हवन? वो तो साला भोजपुरी के बहुत बड़ा स्टार हवन भौजी। जाने माने स्टार नहीं कहन, भोजपुरी के उहे चलावत रहन यार। केकरो से पूछबू तो कहीं सा भोजपुरी कौन चला रहा है, तो खेसारी लाल चला रहा है। और तू तो और बहन चुदो कहत जाने माने स्टार है। हमला न जाने माने स्टार है, बहुत बड़ा स्टार वरन भैया ठीक बा। तो उनका जाने माने स्टार ना कह, भोजपुरी के एकदम बड़का स्टार कह। सबके मानेला यार, हम नहीं कह, सबके भोजपुरिया भाई लोग कहेला। आ तू तो और बहन तो कहत जाने माने स्टार बा, बहुत बड़का स्टार बा भौजी। ऐसे कह, भोजपुरी के बहुत बड़ा स्टार है, ऐसे बोला। और दर्शक ने लिखा है कि इस वीडियो की वजह से पूरा का पूरा भोजपुरी समाज शर्मिंदा है। तो देखो तार लोग भाई लोग क्या कह तारी भौजी कि भोजपुरी समाज शर्मिंदगी झेल रहा है। तो ये भौजी मतलब शर्मिंदगी काहे ना झेली लोग, जब इतना बड़ा स्टार मतलब गाड़ मरवे वाला काम करी एक्सरसाइज पर, तो लोग शर्मिंदगी झेली। तो कही कि और एक्सरसाइज पर तो लोग शर्मिंदगी झेली। तो कही कि और तू मतलब ये सब काम कर बहुत अच्छा बा ठीक बा। तो खेसारी भैया के कहल चाहता नहीं भैया, जब ये सब करे के बाद तो मर्दे कैमरा ऑफ करके कर लेना, का दिक्कत बा? एगो ऑन करके करब तो का फायदा बा? तोरे पब्लिसिटी मतलब जाई गाड़ मरावे। लोग तो भोजपुरी इंडस्ट्री मतलब जाता बा मतलब दुनिया से ठीक बा। तो अच्छा अच्छा काम कर लोग मर्दे तब ना सही रही, कुछ भी बना दे वो लोग तो हो जाई। वहीं एक और शख्स ने लिखा है, भोजपुरी को सबसे ज्यादा बदनाम किया है भोजपुरी के ही स्टार्स ने। तो भाई लोग देखो तारा लोग भौजी के कहता रही कि एक आदमी कमेंट किया है कि भोजपुरी के बदनाम किया है, कि भोजपुरी के स्टारे ने मतलब बदनाम किया है। तो बिल्कुल सही कहता रू ठीक बा। ये मतलब जे बड़का बड़का स्टार बा भोजपुरी के एकदम माई बहन चोत दिले बा। अगर बढ़िया से काम कैले रहित लोग तो भोजपुरी इंडस्ट्री एकदम एक बहन चो चांद पर रही, समझ सकता लोग ना। लेकिन ये लोग के तो काम तो करेगा नहीं खे, बस जांग पर बैठा के एक्सरसाइज करे के बा ठीक बा, और माजा ले एक बार पैसा कमाए के बा। लोग के इंडस्ट्री से का मतलब बा, कहीं जाओ उससे कोई मतलब नहीं है। सिर्फ लोग के पैसा कमाएला से मतलब बा और मतलब माजा लेला से मतलब बा ठीक बा। ए भैया खेसारी भैया तोरा से कहल जाता है, जब तोरा ये करे के बात है यार बंद कैमरा में कर ला ना, पब्लिक के कायला देखा के मुठ मारवावे पर मजबूर करता रहा। ये मतलब जे बड़का बड़का स्टार बा भोजपुरी के एकदम माई बहन चोत दिले बा। अगर बढ़िया से काम कैले रहित लोग तो भोजपुरी इंडस्ट्री एकदम एक बहन चो चांद पर रही, समझ सकता लोग ना। लेकिन ये लोग के तो काम तो करेगा नहीं खे, बस जांग पर बैठा के एक्सरसाइज करे के बा ठीक बा, और माजा ले एक बार पैसा कमाए के बा। लोग के इंडस्ट्री से का मतलब बा, कहीं जाओ उससे कोई मतलब नहीं है। सिर्फ लोग के पैसा कमाएला से मतलब बा और मतलब माजा लेला से मतलब बा ठीक बा। ए भैया खेसारी भैया तोरा से कहल जाता है, जब तोरा ये करे के बात है यार बंद कैमरा में कर ला ना, पब्लिक के कायला देखा के मुठ मारवावे पर मजबूर करता रहा यार, बेकार में ओकनियो मुठ मार दी। वैसे कहता नहीं मतलब जब ये करे के बात तो कमरा के अंदर कर ला यार, ताला मार के कर ला के केहू ना देखी। अब तू ऐसे करब तो पब्लिक भी मुठ मार के जियान हो जाई। वैसे कहता नहीं मतलब ये करे के बात तो कैमरा बंद करके कैमरा ऑफ करके कर सकेला। तोरा के मना करी हो मर्दे, तोरा के तो भगवानो मना ना करी, हमनी तो इंसान बानी।
जे करे के बाद मतलब रूम बन कर कर यार, तब सही रही। बस भाई लोग आज की वीडियो यहीं समाप्त करता नहीं। उम्मीद करता नहीं कि वीडियो अच्छा लागल हुई तो लाइक करिए, सब्सक्राइब करिए, शेयर करिए और कमेंट करके बताइए भाई लोग कि खेसारी लाल जौन जिम करता रहन बढ़िया करता रहन कि मतलब अश्लील फैलावता रहन। तो नहीं कमेंट कर, मतलब ऐसा ही मतलब अश्लीलता फैलाइन तो भोजपुरी इंडस्ट्री में आई दावे चल जाई। ठीक बा, आई लोग के भोजपुरी इंडस्ट्री से कोई मतलब नहीं है, सिर्फ पैसा कमाए के बा और माजा लेला से मतलब बा। तो भाई लोग ये वीडियो के आगे हम कुछ ना कहें, और अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब करिए लोग, बेल आइकन के उखाड़ के फेंक दिया लोग, एक पहुँच दे के मतलब दबा दिया लोग। और चलो आज की वीडियो ही समाप्त करता नहीं, तब तक के लिए बाय।